सुल्तान अलाउद्दीन ने अलाउद्दीन बे की गर्दन पर तलवार रखी हुई होती है और वो ये कहते हैं कि मैंने तो यही सुना है कि उस्मान साहब मेरी वालदा यानी कि इस महान सुल्ताना के साथ ठीक रवैया नहीं रखते और उनके मामलात आपस में सही तरीके से नहीं चल रहे और इन सब के बावजूद उस्मान साहब यहाँ पर मुझे बचाने के लिए आएंगे। अलाउद्दीन बे जवाबन कहते हैं कि आप तो एक सुल्तान हैं और आपके साय से भी लोगों को डर लगता है। हम आपको भला कैसे बचा सकते हैं? हम तो सिर्फ अपने फराइज को अंजाम दे रहे हैं। दूसरी तरफ उस्मान साहब को जाल में कैद किया हुआ होता है और उनके बाकी तमाम तर सिपाहियों को घसीट कर सल्जूकी महल के सहन में लाया जा रहा होता है। उस्मान साहब के तमाम तर सिपाही ये कहते हुए दिखाई देते हैं कि अगर तुम में से किसी ने भी उस्मान साहब को हाथ लगाने की कोशिश की तो हम तुम्हारे हाथ काट देंगे, तुम्हारी जानें ले लेंगे। कमांडर समादर और बेअंदर भी वहां पर आ जाता है। कमांडर समादर अपने तमाम तर सिपाहियों को कहता है कि यहाँ पर मौजूद तमाम तर दरवाज़ों को बंद कर दिया जाए ताकि इनके साथ जो भी तशद्दुद किया जाए उसकी खबर किसी भी तरीके से सुल्तान अलाउद्दीन तक ना पहुंचे। उस्मान साहब के सिपाहियों को तशद्दुद करने के लिए बांधा जा रहा होता है जबकि उस्मान साहब को एक लारी में डाला जा रहा होता है ताकि उनको किसी और जगह मुंतकिल कर दिया जाए। उस्मान साहब जब उस जंदान वाली लारी में जा रहे होते हैं तो वो कहते हैं कि तुम मुझे इस किस्म के जंदान में डालने की कोशिश कर रहे हो तो मैं तुम तमाम तर लोगों को और पूरी दुनिया को एक जंदान में डाल दूंगा। बेअंदर उस्मान साहब को देखकर कह रहा होता है कि ये मेरी तकदीर में लिखा था कि मैंने आपको इस बुरी सूरत हाल में ऐसे कैदी बने देखना था। कमांडर समादर बेअंदर से कहता है कि पहले तो तुम लोगों ने मुझे ये नहीं बताया कि यहाँ पर मौजूद उस्मान साहब के तमाम तर सिपाही और उस्मान साहब को जिंदा पकड़ना है। चलो अगर ऐसा ही करना है तो उस्मान साहब जिंदा हैं तो इन पर जुल्म सितम करते हुए हम बहुत मजे लूट सकते हैं। फिर कमांडर समादर कहता है कि उस्मान साहब के दिल और जज्बात से खेलने का वक्त आ गया है। वो अपने सिपाहियों से कहता है कि उस्मान साहब के तमाम तर सिपाहियों को बुरी तरह पीटो। उस्मान साहब ये देख रहे होते हैं और दिल में कुढ़ भी रहे होते हैं कि आखिर उनके सिपाहियों पर ये किस किस्म की नौबत आ गई है। बुरहान अल उस्मान साहब की तरफ देखते हुए कहते हैं कि आप हमारे बारे में बेफिक्र रहिए, हमें कोई मसला नहीं होगा, ये हमारा कुछ नहीं बिगाड़ सकते। लेकिन वो बुजदिल मंगोल सिपाही उन लोगों को बांधने के बाद तमाम तर हथियार ले आते हैं और उस्मान साहब के बाकी सिपाहियों को मारना पीटना शुरू कर देते हैं। बयंदर कमांडर समादर को कहता है कि तुम इन लोगों को मार पीट रहे हो, ये बात तो समझ आती है, लेकिन इससे बढ़कर इनको कत्ल करने की कोशिश मत करना क्योंकि वालदा सुल्ताना का यह हुक्म नहीं है। समादर जवाबन कहता है कि मुझे किसी को कोई जवाब देने की या किसी से कुछ पूछने की जरूरत नहीं है। मेरा जो दिल करेगा मैं करूंगा क्योंकि उस्मान साहब को मैं बहुत पहले से अपना हदफ बनाकर बैठा था और बिलाखिर ये मौका आ गया है कि उस्मान साहब और उनके सिपाही मेरे हत्थे चढ़ चुके हैं। लिहाजा अब जो मेरा दिल करेगा मैं करूंगा। बेअंदर अपने गद्दार साथी को लेकर वहां से चला जाता है। दूसरी तरफ यानी शहर के सरदारी कमरे का मंजर दिखाया जाता है जहां मलहन खातून ये कहते हुए दिखाई जाती हैं कि वालदा सुल्ताना हमें रोकने और हमारे बाहमी इत्तेहाद को तोड़ने के लिए किसी भी हद तक जा सकती हैं। उरहान बे मलहन खातून के पास जाते हैं और कहते हैं इसका मतलब ये हुआ कि हम आखिर तक इनसे लड़ेंगे, तब तक जब तक हमारे जिस्म में आखिरी सांस है। मलहन खातून उरहान बे से कहती हैं कि जो हमारा मकसद है और जिस मिशन पर हम हैं, अगर इस मिशन के तहत हमारी जानें भी चली जाएं तो कोई अफसोस नहीं, लेकिन बेहतर यह है कि हमें एहतियात से काम लेना होगा। अभी ये बातचीत जारी होती है कि इसी दौरान जेर कुताई इजाजत लेकर सरदारी कमरे में दाखिल हो जाता है। इतने में कुछ ताजिर जो पहले ही सरदारी कमरे को चारों तरफ से घेरे हुए होते हैं, उनकी आवाजें अंदर आ रही होती हैं। बाला खातून जेर कुताई से पूछती हैं कि आखिर क्या मामला है। जेर कुताई कहता है कि ताजिर आपसे बात करना चाहते हैं। मलहन खातून उन ताजिरों को अंदर दाखिल होने की इजाजत दे देती है। वो ताजिर अंदर की तरफ दाखिल हो रहे होते हैं लेकिन आपस में बहस करते चले जाते हैं कि जो कुछ हुआ है ठीक नहीं हुआ, आखिर हम लोगों का आगे क्या बनेगा, हमें इस बारे में जरूर बात करनी चाहिए। मलहन खातून उनसे चिल्लाते हुए कहती हैं क्या आप लोगों को इस बात की तमीज नहीं कि आप कहाँ पर मौजूद हैं और क्या ये बात करने का तरीका है? ये सरदारी कमरा है और यहाँ पर बारी बारी बात की जाती है। उन ताजिरों में मौजूद एक ताजर कहता है कि इस वक्त बहुत ही बुरी सूरत हाल है क्योंकि कोई भी कारवान यानी शहर में दाखिल नहीं हुआ और दुकानदारों के साथ साथ तमाम तर लोग भी बहुत परेशान हैं कि आखिर ये क्या सूरत हाल है। फिर एक ताजर कहता है कि पहले तो कुस्तुनतुनिया से आने वाले तमाम तर तिजारती कारवान बंद कर दिए गए और उसके बाद कुनिया से आने वाले तमाम तर तजारती कारवानों को भी बंद कर दिया गया है। फिर एक सरदार कहता है कि अगर हमने इस सूरत हाल से ना निपटा तो हम तो खाने पीने से भी जाएंगे। बाला खातून जवाबन कहती हैं
کہ آپ کو تحمل مزاجی سے کام لینا چاہیے، کیونکہ ہم ایسا ہرگز نہیں ہونے دیں گے کہ ہمارے شہر کے اندر کسی بھی قسم کی قحط سالی ہو۔ پھر ملہن خاتون جواب دیتے ہوئے کہتی ہیں کہ یہ تمام تر تجارتی قافلوں کے ساتھ میں خود نمٹ لوں گی۔ ان سے بات چیت کرنا، ان کو اس بات پر آمادہ کرنا کہ یعنی شہر میں آئیں اور تجارتی سرگرمیوں کو مت روکیں، یہ میری ذمہ داری ہے۔ اب میری آپ لوگوں سے گزارش ہے کہ آپ یعنی شہر کے ماحول کو بگڑنے مت دیں اور کسی بھی قسم کی افراتفری نہ ہونے دیں۔ کچھ ہی دیر میں آپ کو اس حوالے سے اہم پیغامات بھجوا دیے جائیں گے۔ یہ سنتے ہی وہاں پر موجود تمام تر تاجر باہر چلے جاتے ہیں۔ دوسری طرف سلجوقی محل کے صحن کا منظر دکھایا جاتا ہے، جہاں عثمان صاحب کے سامنے ان کے تمام تر سپاہیوں کو بہت ہی بے دردی کے ساتھ مارا جا رہا ہوتا ہے۔ عثمان صاحب یہ دیکھ کر بہت پریشان ہو رہے ہوتے ہیں اور اپنے سپاہیوں کو حوصلہ دے رہے ہوتے ہیں کہ تم لوگ ہمت رکھنا۔ اتنے میں بران الب رسیوں سے اپنا ہاتھ چھڑانے میں کامیاب ہو جاتے ہیں اور وہ اپنے تمام تر سپاہیوں کی رسیاں کھول دیتے ہیں۔ عثمان صاحب کے سپاہی بہت ہی زبردست انداز میں منگولوں سے لڑتے ہوئے دکھائی دیتے ہیں۔ کیونکہ منگول سپاہیوں کے پاس ڈھیر سارے ہتھیار ہوتے ہیں، تو بالآخر وہ سپاہی عثمان صاحب کے سپاہیوں پر دوبارہ بھاری پڑتے ہوئے دکھائی دیتے ہیں۔ بالآخر عثمان صاحب کے تمام تر سپاہی بے ہوش ہو کر گر جاتے ہیں۔ پھر منگولوں کا ایک سپاہی اپنے کمانڈر سمادر کے پاس جاتا ہے اور کہتا ہے کہ ہم نے ان لوگوں کی ہڈیاں تو توڑ دی ہیں، اب یہ بتائیں کہ عثمان صاحب کے ساتھ کیا کرنا ہے۔ کمانڈر سمادر کہتا ہے کہ عثمان صاحب کے لیے میں نے بڑے زبردست انتظامات کر رکھے ہیں، ان کو کس طریقے سے اذیت دینی ہے یہ میں بہت اچھے سے جانتا ہوں، کیونکہ میرا ہدف ان کے دل پر وار کرنا ہے، میں ان کے دل کو چیر دینا چاہتا ہوں۔ پھر وہ اپنے سپاہیوں کو کہتا ہے کہ جاؤ عثمان صاحب کے اوپر پانی پھینکو۔ منگول سپاہی ایک بالٹی میں پانی لیے عثمان صاحب کے اوپر پھینک دیتے ہیں۔ اس کے بعد عثمان صاحب کو اس زندان سے باہر نکال دیا جاتا ہے۔ جیسے ہی عثمان صاحب اس زندان سے باہر آتے ہیں تو کچھ منگول سپاہی عثمان صاحب پر حملہ کرتے ہیں۔ عثمان صاحب بہت زبردست انداز میں ایک کے بعد ایک سپاہی کو مارتے چلے جاتے ہیں۔ بالآخر بہت سے سپاہی اکٹھے ہو کر عثمان صاحب کو باندھ دیتے ہیں اور عثمان صاحب پر تشدد کرنے لگتے ہیں۔ ناظرین، اگر آپ کو یہ فائٹنگ سینز دیکھنے ہیں تو اس کا لنک آپ کو ڈسکرپشن میں مل جائے گا، اور ہماری ویب سائٹ www.tipsblade.com پر بھی آپ یہ فائٹنگ سینز اور 1 R+ بھی دیکھ سکتے ہیں۔ عثمان صاحب جو کہ بندھے ہوئے ہوتے ہیں اور ان پر تشدد کیا جا رہا ہوتا ہے، عثمان صاحب دوبارہ اپنے آپ کو چھڑوا کر ان پر حملہ کرنے لگتے ہیں اور منگولوں کو لاتوں اور گھوسوں کی مدد سے مارتے چلے جاتے ہیں۔ کمانڈر سمادر جب یہ دیکھتا ہے کہ عثمان صاحب کی ہمت ختم ہونے کا نام ہی نہیں لے رہی، تو وہ وہاں پر موجود اپنے تمام تر سپاہیوں سے کہتا ہے کہ عثمان صاحب پر حملہ کرو۔ اس مرتبہ وہ سپاہی عثمان صاحب پر تلواروں کی مدد سے حملہ کرنے لگتے ہیں کہ عثمان صاحب کو قتل کر دیا جائے۔ ابھی وہ عثمان صاحب کے قریب پہنچنے ہی والے ہوتے ہیں کہ سلجوقی سپاہیوں میں سے ایک سپاہی وہاں پر آ کر کہتا ہے کہ سلطان علاؤالدین تشریف لا رہے ہیں، اور سلطان علاؤالدین بے، درسن فقی اور باقی تمام تر سلجوقی سپاہی وہاں پر آ جاتے ہیں۔ یہ دیکھتے ہی منگول سپاہی خاموشی سے کھڑے ہو جاتے ہیں۔ ناظرین، آپ سے گزارش ہے کہ اگر آپ نے ہماری ویب سائٹ کو وزٹ نہیں کیا تو آپ ہماری ویب سائٹ پر لازمی جائیے، کیونکہ وہاں پر آپ کو 1 R+ دیکھنے کو ملے گا۔ جیسے ہی یہاں پر تمام تر پارٹس اپلوڈ کر دیے جائیں گے تو ان پارٹس کو اکٹھا کر کے 1 R+ بھی اپلوڈ کر دیا جائے گا، جو کہ آپ ہماری ویب سائٹ پر دیکھ سکتے ہیں۔ اور اس کے ساتھ ساتھ اس ایپیسوڈ کے تمام تر فائٹنگ اور انٹرسٹنگ سینز بھی آپ کو ہماری ویب سائٹ پر ملیں گے۔